जा, यमदूत बहिनी, रुक तो। यमदूत बहिनी, रुक जा, रुक जा। यमदूत बहिनी, यमदूत बहिनी, यमदूत बहिनी। दई। घुस जा मोर मुंह में। तहीं तो बोले हस, मैं पोछा लगात रहेंव, रुक जा, रुक जा, रुक जा, त मैं रुक गेंव। जा, ओतिन मोर मरे के प्रार्थना करबे। हैं? हैं? हे भगवान, सुन डरिस का? अरे जा ना। हे भगवान, एक महीना बाद मैं मर जाहूं अउ ये घर के दीवाल में बड़े जान मोर मरे के फोटो लग जाही अउ हार घलोक पहिना दिही। एक महीना बाद मैं मर जाहूं, कइसे करों? का करों? हाँ, एक काम करथों, ये सब्बो घर दुआर ला बेच के गांव भाग जाथों। गांव भागहूं त मोर बेटा भोंदू के का होही? ओकर डौकी ह तो ओला अपन अंगरी में नचाथे, अउ दाई बेटी मिलके मोर बेटा ला अउ बर्बाद कर दिही। एक काम करथों, ये सब्बो जायदाद ला मोर नतनिन के नाम में कर देथों, तहने एकदम अच्छा हो जाही। अउ हाँ, लेकिन एक बात हे, अगर ये यमदूत वाले बात ला कोनो ला बताहूं कि मैं एक महीना बाद मरने वाला हूँ अउ यमदूत ह मोला धर के लेग जाही, सब मोला पगली समझही अउ मोर ऊपर हाँसही। टार का करे बर हे, वो तो सपना रिहिस हे। सुबह के जो सपना होथे ना, वो हमेशा सच होथे।